राजधानी रायपुर के आजाद चौक थाना क्षेत्र के होटल राधे इन म पुलिस ह दबिश दे के जुआरी मन ऊपर करिस कार्रवाई। पुलिस ह होटल के मालिक मनीष समेत 10 जुआरी ला करिस गिरफ्तार। जुआरी मन तिर ले 4 लाख रुपया नगद करे गइस बरामद। कांकेर के आमाबेड़ा क्षेत्र म सुरक्षा बल अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। बरसत पानी म जंगल म घुसे जवान ला भारी पड़त देख नक्सली जान बचा के भाग निकलिन। मुठभेड़ म कुछ नक्सली के घायल होए के हे खबर। जवान मन नक्सली कैंप करिस ध्वस्त, भारी मात्रा म नक्सल सामग्री बरामद। दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह एक बार फेर 68 ट्रेन ला 6 से 16 अगस्त तक कैंसिल करे के आदेश करे हे जारी। ये दारी नागपुर रेल मंडल के कन्हान रेलवे स्टेशन के यार्ड आधुनिकीकरण अउ रीटा स्टील साइडिंग ला जोड़े के बहाना एक साथ बड़े संख्या म गाड़ी मन ला करिस रद्द। कवर्धा सिटी कोतवाली थाना अंतर्गत नवीन बाजार के पाछू झाड़ी म युवक के लाश मिले ले फैलिस सनसनी। मृत युवक के शिनाख्त विनोद कौशिक के होए हे, जेन कृषि केंद्र चलात रहिस। मृत युवक के शरीर म हे कई चोट के निशान, हत्या के आशंका। पीएम रिपोर्ट आए के बाद मामला के होही खुलासा। बिलासपुर के रतनपुर थाना क्षेत्र म ट्रक अउ ट्रेलर ड्राइवर ला फंसा के लूटपाट करइया महिला ला पुलिस ह कोरबा ले करिस गिरफ्तार। महिला ह सुनसान जगह म हाथ देखा के ड्राइवर ला रोक महिला के साथी आके करत रहिस मारपीट अउ लूट। गरियाबंद के फिंगेश्वर थाना क्षेत्र म रायपुर के चंडी बेलर के रहइया नंद किशोर साहू छात्र के पेड़ म लटके मिलिस शव। छात्र कॉलेज जाए बर बाइक म रायपुर ले निकले रहिस अभनपुर। चरवाहा मन शव देखिस त पुलिस ल दिस सूचना। पुलिस ह शव ल भेजिस पोस्टमार्टम बर। बस्तर म समाजसेवी संगठन ह आंख के निःशुल्क जांच बर शिविर के करे हे आयोजन। बस्तर के अलग-अलग इलाका म 6 ले 9 अगस्त तक लगाए जाही शिविर। शिविर म करीब 2000 लोगन के आंख के जांच अउ चश्मा वितरण करे के रखे गए हे लक्ष्य। राजधानी रायपुर के आजाद चौक थाना क्षेत्र म लाखे नगर म फेर होइस चाकूबाजी के घटना। तेज हार्न बजाए ल लेके बदमाश मन दू लोगन ऊपर चाकू ले करिस हमला। घायल मन के इलाज मेकाहारा अस्पताल म हे जारी। अउ बिलासपुर के तिफरा यदुनंदन नगर कॉलोनी म घर म सोवत पूरा परिवार ल जिंदा जलाए के कोशिश। बदमाश मन घर म पेट्रोल छिड़क के लगा दिहिन आगी। ट्रांसपोर्टर अनिल सिंह अउ रेखा सिंह के घर म लगाइन आगी। सीसीटीवी कैमरा म वारदात होइस कैद, पुलिस जांच जारी। कोरबा के कांग्रेस ग्रामीण जिला अध्यक्ष हरीश परसाई के ऑफिस ले 2 महीना पहिली होए चोरी के मामला ला सुलझाइस मानिकपुर चौकी पुलिस। आदतन चोर मन नशा के हालत म घटना ला देवत रहिस अंजाम। चोरी वारदात के समय दूनों आरोपी कुछ डॉक्यूमेंट्री फाइल जला के अउ एसी ला कर दिए रहिन पार। खबरीलाल के मदद ले आरोपी मन ला करे गइस गिरफ्तार। अंबिकापुर कलेक्टर कुंदन कुमार एक बार फेर विवाद के घेरा म। अंबिकापुर के सहायक सूचना अधिकारी सुखसागर वारे अउ जिला जनसंपर्क कार्यालय म पदस्थ सहायक संचालक दर्शन सिंह सिदार ह कलेक्टर कुंदन कुमार के अभद्र भाषा के प्रयोग करे अउ धमकी देहे के शिकायत करत छत्तीसगढ़ जनसंपर्क अधिकारी संघ अध्यक्ष ले मदद के लगाए हे गुहार। स्वतंत्रता के 75वां वर्षगांठ म कांग्रेस के प्रस्तावित पदयात्रा के तैयारी हो चुके हे तेज। आजादी के गौरव यात्रा नाव ले ये पदयात्रा 75 किलोमीटर होही लंबा। यात्रा 9 अगस्त ले होही शुरू। छत्तीसगढ़ म कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम ह पदयात्रा बर संबंधित क्षेत्र के विधायक मन ल बनाए हे प्रभारी। कांकेर म आयरन अउ खदान ले परिवहन करत वाहन मन के करे गइस औचक जांच। खनिज, आरटीओ अउ पुलिस विभाग के संयुक्त दल ह कार्रवाई करत चार वाहन अउ जायसवाल नेको मेटबोदली के एक वाहन म करिस कार्रवाई। चार अलग-अलग जगह म अस्थायी नाका बना के करे गइस जांच। नियम के उल्लंघन करइया वाहन म होइस कार्रवाई। जिला म आयरन अउ परिवहन करइया सबो वाहन के सघन जांच जारी। सूरजपुर के भैयाथान ब्लॉक के अंतर्गत ग्राम पलमा म ग्रामीण मन सड़क के मांग ल लेके कर दिहिन चक्का जाम। मौका म तहसीलदार अमित केरकट्टा अउ चेंदरा चौकी प्रभारी आराधना बनोदे के समझाए के बाद ग्रामीण मन चक्का जाम करिस समाप्त। ग्राम पलमा के ग्रामीण सड़क के मांग ल लेके भैयाथान प्रतापपुर मार्ग म करे रहिन चक्का जाम। छत्तीसगढ़ अउ तेलंगाना सरकार अउ अफसर मन के नक्सली ला रोके के तमाम दावा हो गइस फेल। जेन नक्सली ला बैकफुट म बताए गइस, उहें तेलंगाना के सीमा पार कर छत्तीसगढ़ म घुस आइन नक्सली। न केवल ये नक्सली मन पहली बार 64 फीट ऊंचा शहीद स्मारक बना दिस, बल्कि 12,000 ग्रामीण के संग विशाल रैली भी निकालिस, जेमा 50 लाख ले 1 करोड़ रुपया तक के इनामी नक्सली रहिन शामिल। बावजूद पुलिस अउ इंटेलिजेंस ला नइ लगिस खबर। बलरामपुर म अपन आप ला मंत्री के पीए बता के ग्रामीण मन ले सरकारी काम कराए के एवज म पइसा मांगत शख्स चढ़िस पुलिस के हत्थे। आरोपी शशिकांत तिवारी सरकारी नंबर प्लेट के उपयोग निजी कार म करत रहिस फर्जी तरीका ले। पकड़े गए आरोपी के बड़े भाई भी यही तरह के फर्जीवाड़ा म पुलिस के हत्थे चढ़े के बाद खात हे जेल के हवा। कोरबा के दर्री थाना अंतर्गत स्याहीमुड़ी स्थित एजुकेशन हब के पाछू तालाब म एक व्यक्ति के मिलिस लाश। मृतक के पहचान होइस अशोक गुप्ता के रूप म। मृतक पाछू 2 दिन ले रहिस लापता। अशोक के मौत कइसे अउ कोन परिस्थिति म होइस, पुलिस एकर करत हे जांच। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ले करिस मुलाकात। मुलाकात के दौरान मुख्यमंत्री ह द्रौपदी मुर्मू ला सर्वोच्च संविधानिक पद संभाले के दिस बधाई। उहें, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मुलाकात के दौरान प्रदेश के कुछ मुद्दा म करिस बातचीत। ज्येष्ठ नागरिक संघ इकाई रतनपुर द्वारा रायपुर म 16 जुलाई के ज्येष्ठ नागरिक कॉन्फेडरेशन छत्तीसगढ़ रायपुर के निर्वाचन होइस संपन्न। ये निर्वाचन म बिलासपुर के चंद्र प्रकाश देवरस ह तीसरइया बार निर्विरोध चुने गइस अध्यक्ष, जेमा ये नवनिर्वाचित पदाधिकारी मन के रतनपुर म करे गइस आत्मीय सम्मान। ये दौरान कार्यकारिणी सदस्य रुद्र कुमार गुप्ता, लक्ष्मी कश्यप आदि मन के द्वारा अंत म करे गइस आभार प्रदर्शन। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।